हरः ॐ नमस्ते रुद्रमन्यव उतोतैषवे नमः। नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुत ते नमः। यातयिषु शिवतमा शिवं बभूव ते धनुः शिवा शरव्याया तव तया नो रुद्रमृडय याते रुद्रशिवातनु रघोरापापकाशिनी तया नस्तुनुवा शन्तमया गिरिशन्ताभिचाकसिः यामिषुं गिरिशन्तहस्ते बिभर्षस्तवे शिवां गिरित्रतां कुरु माहिङ्गंसि पुरुषं जगत् शिवेन वचसा त्वा गिरिशाच्च वदामसि यथा न सर्वमिज्जगद यक्ष्मगं सुमना असत् अद्य वोचुदधिवक्ता प्रथमो दैवोऽभिषक् अहिंगंश सर्वान् जम्बयस्त सर्वाश्च यातु धान्यः असौ यस्राम्रो अरुण उत बभ्रुसुमङ्गलः एचे मागं रुद्रा अभितो दीक्षु श्रिता सहस्रशो वैशागं एड ईमहे असो यो वसर्पति नीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपा अदृशन् ददर्शन् दहार्यः उतैनं विश्वाभूतानि सदृष्टो मृडयातिनः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मिडुषे अतो ये अस्य सत्त्वानोऽहं तेभ्योऽकरं नमः प्रमुञ्च धन्वनस्त मुभयोरार्त्नियोज्यां यास्यते हस्त इषवः पराता भगवो वप अवतत्य तनुस्वगं सहस्राक्ष क्षते सुदेः निशीर्य शल्यानां मुकाशिव नः सुमना भव विज्जं धनुः कपर्दिनो विशल्यो बाणभागम् उत अनेशन्न शेषव आभूरस्य निसङ्गतिः याते हेतिर्मिडुष्टमा हस्ते बभूव ते धनुः तयस्मान् विश्वतस्ममयक्ष्मया परिभुज नमस्ते अस्त्वायुधायानताताय धृष्णवे उभाभ्यामुत ते नमो बाहुभ्यां तव धन्वने परीते धन्वनो हेतिरस्मान् ऋणक्तु विश्वतः अतो ये इसुदिस्तवारे अस्मन्निदेहितम्। ॐ अग्नाविष्णु सजोषसेमा वर्धन्तु वाङ्गिरः दुम्नैर्वाजेभिरागतं वाजश्च मे प्रसवश्च मे प्रयतिश्च मे प्रशितिश्च मे धीतिश्च मे क्रतुश्च मे स्वरश्च मे शोकश्च मे श्रावश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे सुवश्च मे प्राणश्च मे पानः च मे व्यानश्च मे शुच्च मे चित्तं च मा आदितं च मे वाक्च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोतं च मे दक्षश्च मे बलं च मा ओजश्च मे सहश्च मे आयुश्च मे जरा च मा आत्मा च मे तनुश्च मे शर्म च मे वर्म च मे अङ्गानि च मे स्थानि च मे फरुगंसि च मे शरीराणि च मे इति प्रथमोऽनुवाहक श्रीसाम्बाय नमः।